सांगड़ का खबर माखिले सांगड़ जे मंगली थाने जी हद सत चौक में वेगे पुट पंहिंजी माउ खे गोली हणी बेदर्दी सां क़त्ल करे छॾियो आहे। अफ़सोसनाक वाक़ियो नाज़रीन सांगड़ में पेश आयो आहे। अवां खे आगाह कयूं सांगड़ जे मंगली थाने जी हद सत चक में वेगे पुट पंहिंजी माउ खे गोलियूं हणी बेदर्दी सां क़त्ल कयो आहे। मंगली थाने जे हद सत चौक में वेगे पुट मुनीर घर में दाख़िल थी पंहिंजी माटेली माउ खे गोलियूं हणी बेदर्दी सां क़त्ल करे छॾियो आहे। इंतहाई अफ़सोसनाक ख़बर अवां खे ॾियूं पिया सांगड़ खां। सांगड़ जे मंगली थाने जे हद सत चक ते वेगे पुट पंहिंजी माउ खे गोलियूं हणी बेदर्दी सां क़त्ल करे छॾियो आहे। मंगली थाने जे हद सत चक में वेगे पुट मुनीर घर में दाख़िल थी पंहिंजी माटेली माउ खे गोलियूं हणी बेदर्दी सां क़त्ल कयो आहे। अफ़सोसनाक ख़बर अवां खे ॾियूं पिया सांगड़ खां। सांगड़ जी मंगली थाने जे हद सत चक में वेगे पुट पंहिंजी माउ खे गोलियूं हणी बेदर्दी सां क़त्ल करे छॾियो। मंगली थाने जे हद सत चक में वेगे पुट मुनीर घर में दाख़िल थी पंहिंजे माटेली माउ खे गोलियूं हणी क़त्ल कयो आहे। सागड़ खां इन ते वधीक तफ़सील मालूम कंदासीं। धरती टीवी न्यूज़ जो रिपोर्टर रशीद मक्सी लाइन ते मौजूद आहे। जी रशीद मक्सी, वधीक आगाह कजो। जी, मंगली थाने जी हद में मुनीर नाले शख्स जेको आहे सो पंहिंजी वालदा खे गोलियूं हणी क़त्ल कयो आहे, जंहिंजो जेको लाश आहे मंगली पुलिस सांगड़ पुलिस स्टेशन ते आंदो आहे, सिविल अस्पताल सांगड़ आंदो आहे, जिते ज़रूरी कार्रवाई जे खां पोइ जेको डेथ बॉडी आहे वारसनि जे हवाले कई वई आहे ऐं लाश घर पहुचण ते वारसनि में कोहराम मचल आहे। अञा ताईं वाक़े जो को बि केस दाख़िल न थी सघियो आहे ऐं न ई का गिरफ़्तारी थी आहे। जी ठीकु आहे रशीद, वॾी महिरबानी तफ़सील